सिंध के वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सिविल अस्पताल कराची लाइ 50 अरब रुपयनि के मास्टर प्लान की मंज़ूरी ॾेई छॾी। वॾे वज़ीर जो चवणु आहे त मास्टर प्लान तहत सिविल अस्पताल जे राज़ी ॿीणी कई वेंदी। सिविल अस्पताल में मौजूदु 2142 बिस्तरनि सां गॾु वधीक 500 बिस्तरनि जो इज़ाफ़ो कयो वेंदो। ज़बून हाल इमारतुनि जी जॻह ते जदीद मेडिकल ऐं सर्जिकल टावर्स तामीर कया वेंदा। मनसूबे में नओं OPD ब्लॉक, बर्न्स वार्ड ऐं जेल वार्ड भी शामिल हूंदा। वॾे वज़ीर जी सदारत हेठि सिविल अस्पताल कराची बाबति इजलास में सिविल अस्पताल जे भर पासे वारा रोड बेक़रार करण जो फ़ैसिलो, मनसूबे जी निगरानी लाइ सरकारी ऐं ख़ानगी माहिरनि ते ॿधल बोर्ड जोड़ियो वेंदो। मास्टर प्लान ते कमु शुरू करण लाइ ईद उल फितर खां पोइ बोर्ड जो इजलास थींदो। वॾे वज़ीर पारां सिविल अस्पताल कराची जी तारीख़ी विरसे ऐं हैसियत खे बि महफ़ूज़ रखण जी हिदायत। वॾे वज़ीर जो चवणु आहे त कराची में सिहत जे निज़ाम खे वधीक बहितर बणाइण लाइ वॾा तरक़ियाती मनसूबा शुरू करे रहिया आहियूं। सिविल अस्पताल खे 100 अरब रुपयनि जी लागत सां जदीद तरीन अस्पताल बणाए वेंदो। इन लाइ ख़ानगी भाईवारनि जी ज़रूरत आहे। अफ़गान तालिबान ऐं फितनल ख़वारिज ख़िलाफ़ पाक फ़ौज जूं असराइतियूं कार्रवायूं जारी। सिक्योरिटी ज़रियनि मूजिबि पाक फ़ौज चित्राल सां गॾियल पाक अफ़गान सरहद ते अफ़गान तालिबान जी बादानी पोस्ट खे निशानो बणायो। अफ़गान तालिबान जी बादानी पोस्ट खे नंढनि ऐं वॾनि हथियारनि सां निशानो बणायो वियो। बादानी पोस्ट खे मुख़्तलिफ़ ज़मीनी हथियारनि ऐं क्वाडकॉप्टर्स ज़रिए मुकमल तबाह कयो वियो। अफ़गान तालिबान ऐं फितनल ख़वारिज बिना जवाज़ जारहियत खां पोइ हर महाज़ ते शिकस्त खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। पाक फ़ौज जो ऑपरेशन ग़ज़ब लिल हक़ पंहिंजा हदफ़ हासिल करण ताईं जारी रहंदो। बावड़ी वेझो पंजाब जे शहर सादिकाबाद में दुकान जी छित किरण सबबि 8 औरतूं फोत, 30 खां वधीक ज़ख़्मी। सादिकाबाद जे इलाइक़े चक 123 में BISP जी रक़म वठण आयल मुस्तहिक़ औरतूं दुकान जी छित ते चढ़ी वयूं। फोतियुनि जा लाश कढी अस्पताल मुंतक़िल कया विया। इमदादी कार्रवाई जारी। केतिरनि ई ज़ख़्मी जी हालत घंटे जोगी ॿुधाई पई वञे। पाकिस्तान मौजूदा पेट्रोलियम ज़ख़ीरनि ते भाड़े रहियो आहे। असां कोशिश करे रहिया आहियूं जेसीं ताईं जंग आहे मौजूदा ज़ख़ीरनि खे अॻिते वधायो वञे। पाकिस्तान वटि 27 ॾींहंनि जो पेट्रोल, 21 ॾींहंनि जो डीज़ल ऐं 9 ॾींहंनि जी LPG रहिजी वई आहे। पेट्रोलियम डिवीज़न जो बयानु इख़्तियारनि जो चवणु आहे त पाकिस्तान विच ओभर मां 70% पेट्रोलियम शयूं ख़रीद करे रहियो आहे। 8 किलो लीटर्स खां मथे तेल खणी ईंदड़ जहाज़ जो रुख़ कराची तरफ़ आहे। शिपिंग ज़रियनि जो मूजिबि तेल खणी ईंदड़ जहाज़ 2 ॾींहंनि अंदरि कराची पहुची वेंदो। PNSC जो कैप्टन यासिर कचे तेल जे जहाज़ खे हुरमज़ मां गुज़ारे आयो। ईरान पारां पाकिस्तानी तेल बरदार जहाज़ खे सामूंडी लंघ हुरमज़ मां गुज़रण जी ख़ासि इजाज़त मिली हुई। मिठी सिविल अस्पताल जे चीफ मेडिकल ऑफिसर डॉक्टर अब्दुल करीम शेख जे आपघाती वारो मामिलो मौत जो ज़िम्मेवार करार ॾिनल MS डॉक्टर हरीश जोगाणी, मोहन लाल खत्री ऐं अब्दुल मालिक नूरियो मुअत्तल। चीफ सेक्रेटरी सिंध MS ऐं ॿिनि डॉक्टरनि खे मुअत्तल कयो। आपघात कंदड़ ऑफिसर डॉक्टर अब्दुल करीम शेख MS ॿिनि डॉक्टरी अमले जे 4 मुलाज़िमनि खे मौत जो ज़िम्मेवार करार ॾिनो हो। निशानदही थियल लोअर स्टाफ जे 4 मुलाज़िमनि खे गुज़िरियल ॾींहुं मुअत्तल कयो वियो हो। अचानक खुदकुशी ना है, कत्ल सरासर एक खिचड़ी बी आ ही दाल में कुछ न पूरी दाल कारी आ। जेकी कॉमेडी ठही वई आहे, सिर्फ़ जड़ती कॉमेडी हुई आहे। असल में मांगर मछ बयान जंहिं खे पुश कयो वियो मंठार भील खे। ॿियो मिसाल बि थियनि सरदार भील। मिठी में मुबैना तौर आपघात कंदड़ चीफ मेडिकल ऑफिसर डॉक्टर अब्दुल करीम शेख जे वारसनि वाक़िए खे क़त्ल करार ॾेई छॾियो। डॉक्टर अब्दुल करीम शेख जे भाउ अब्दुल अज़ीज़ शेख जो चवणु आहे त डॉक्टर अब्दुल करीम शेख जो मौत आपघात न पर क़त्ल आहे। जुड़तू कमेटी जोड़ी वई आहे। असल जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई नाहे थी। अब्दुल करीम जिन जा नाला वरिता उन्हनि ख़िलाफ़ केस दाख़िल थियणु घुरिजे। ईरान जंग जो 17हों ॾींहुं ईरानी शहर अस्फ़हान ऐं शिराज़ ते अमेरिकी इसराइली हमलनि में वधीक 15 ॼणा शहीद। अमेरिकी ऐं इसराइली जहाज़नि अस्फ़हान ऐं शिराज़ शहरनि खे मिज़ाइल ऐं बमनि सां निशानो बणायो। रिपोर्ट मुताबिक़ हमलनि में ईरान जे ख़िलाई रिसर्च सेंटर खे बि नुक़सानु पहुतो। 28 फ़रवरी खां हिन वक़्त ताईं ईरान ते हमलनि में शहीद थियलनि जो अंगु 1500 खां टपिजी वियो। 17,000 खां वधीक माण्हू ज़ख़्मी थिया। केतिरनि ई ज़ख़्मियुनि जी हालत ॻणितीअ जोगी ॿुधाई पई वञे। हमलनि में ईरान जूं 43,000 इमारतूं तबाह थी वयूं। हमलनि में 10,000 खां मथे रिहाइशी घरनि खे नुक़सानु पहुतो। ईरान जे इसराइल ख़िलाफ़ भरपूर जवाबी कार्रवाई, वधीक केतिरा ई मिज़ाइल फायर कया विया। ईरानी पासदारानी इनक़लाब अमेरिकी अॾनि ख़िलाफ़ कार्रवाइनि जी 50 लहर शुरू करे छॾी। पासदारानी इनक़लाब दावा कई आहे त गॾियल अरब इमारतुनि, बहरीन ऐं कुवैत में मौजूदु अमेरिकी ठिकाणनि खे निशानो बणायो वियो। अमेरिका ऐं इसराइल ते फायर कयल केतिरा ई मिज़ाइल 10 साल पुराणा हुआ। जदीद ऐं ताक़तवर तरीन हथियार अञा ताईं इस्तेमालु नाहिनि कया।
28 फेबरवरी खां हेल ताईं 700 मिज़ाइल ऐं 3600 ड्रोन्स इस्तेमालु थिया आहिनि। अमेरिका सामूंडी जहाज़ नार अमान जे ॾोरांहा इलाक़नि में पोइते हटण ते मजबूर थी विया। ईरान जो सामूंडी लंघ हुरमज़ ते मुकमल कंट्रोल आहे। अमेरिका ईरान जी कमज़ोरी जो ग़लति अंदाज़ो लॻायो, जवाबी हमला जारी आहिनि। दुबई इंटरनेशनल एयरपोर्ट वेझो ड्रोन हमले खां पोइ हिकु टैंकर खे बाहि भड़की पई। एयरपोर्ट ते हंगामी सूरतहाल पैदा थी वई। उॾामनि जी लैंडिंग आरज़ी तौरु मुअतल कई वई। इख़्तियारनि मूजिबि हमले में कंहिं बि जानी नुक़सान जा इतलाउ नाहिनि मिलिया। एयरपोर्ट ते ईंदड़ उॾामनि जी लैंडिंग आरज़ी तौरु रोकी वई आहे। शहरनि जी हिफ़ाज़त लाइ समूरा ज़रूरी क़दम खयां पिया वञनि। दुबई एयरपोर्ट ते ड्रोन हमले खां पोइ सॼी दुनिया मां दुबई जे 60 उॾामनि खे मुतबालिग़ एयरपोर्ट ते लैंड करायो। अमेरिकी कचे तेल जी क़ीमत में 2% इज़ाफ़ो थी वियो। आलमी मंडीअ में फ़ी बैरल क़ीमत $2 थी वई। ब्रेंट कचे तेल जी अघु $106 फ़ी बैरल ताईं पहुची वियो। तेल कंपनियुनि ट्रंप इंतिज़ामिया खे ख़बरदार कयो आहे त सामूंडी लंघ हुरमज़ जी बंदिश सबबि तवानाई जो बहिरान इम्कानी तौर ते वधीक बिगड़जी वेंदो। हुरमज़ जी बंदिश आलमी तेल जी सप्लाई ऐं क़ीमतुनि ते असर विझी रही आहे। फ्रांसीसी सदर इमानुएल मैक्रोन ईरान खां सामूंडी लंघ हुरमज़ जहाज़नि जी अचवञ बहाल करण जो मुतालबो करे छॾियो। फ्रांसीसी सदर जा ईरानी सुप्रीम लीडर मुतबा खामनाई ऐं ईरानी सदर मसूद पेज़ेशियां सां फ़ोन ते राब्ता। फ्रांसीसी सदर मुतालबो कयो आहे त जंग बंदि करियो। तव्हां जेको चाहियो था हासिल करे सघो था। तव्हां दुनिया खे सज़ा ॾेई रहिया आहियो, ट्रंप खे न। दुनिया हिकु ग़ैर मामूली ॾोकार ऐं माशी तबाही सां गुज़रंदी। तव्हां उन वक़्तु किथे हुआ जॾहिं ईरानी अवाम 45 सालनि ताईं बुखियो रहियो। मुतबा खामनाई जो जवाबु। मैक्रोन चयो त इहा अमेरिकी पॉलिसी आहे जंहिंखे असां रद्द करियूं था। हाणे मां यूरोपी यूनियन जे मुल्कनि सां मुलाक़ात कंदुसि ऐं तव्हां जेको चाहियो था हासिल करे सघो था। मुतबा खे जवाबु ॾिनो त असां ट्रंप ऐं नेतन्याहू खे सज़ा ॾियण खां सवाइ कुझु बि नथा चाहियूं। मैक्रोन पारां फ्रांसीसी जहाज़नि खे सामूंडी लंघ हुरमज़ मां गुज़रण लाइ छूट ॾियण जी दरख़्वास्त। सामूंडी लंघ हुरमज़ लाइ आलमी इतिहाद ठाहिण जी अमेरिकी कोशिशनि खे वॾो धकु। ट्रंप जी अपील ते दुनिया ख़ामोश। जापान, ऑस्ट्रेलिया ऐं बर्तानिया पंहिंजा सामूंडी जहाज़ मोकिलण खां इनकार करे छॾियो। चीन जो फ़ौजी इतिहाद में शामिल थियण बदिरां रुॻो तामीरी किरदारु अदा करण जो फ़ैसिलो। फ्रांस पारां अॻु में ई इनकार। बर्तानिया जो ड्रोन मोकिलण ते ग़ौर। हुरमज़ लंघ जी सूरतहाल ते अमेरिका आलमी सतह ते अकेलाई जो शिकार थियण लॻो। अमेरिकी सदर धमकी ॾींदे चयो त जेकॾहिं नेटो मुल्कनि सामूंडी लंघ हुरमज़ खोलण में अमेरिका जी मदद न कई त नेटो जो मुस्तक़बिल इंतिहाई ख़राबु हूंदो। गॾियल अरब इमारातुनि जे सदर मोहम्मद बिन ज़ायद अल नहयान जो सऊदी वली अहद मोहम्मद बिन सलमान सां फ़ोन ते राब्तो। ॿिन्ही अॻवाननि विच में ख़िते जी सूरतहाल ते ख़्यालनि जी ॾे वठि। फ़ौजी चिकताड़ बिना देरि रोकण जो मुतालबो। ईरानी हमलनि खे अरब ख़ुदमुख़्तियारी ऐं आलमी क़ानूननि जी भञकड़ी करार ॾिनो वियो। मसइलनि जे हल लाइ संजीदा ॻाल्हियुनि ऐं सिफ़ारती ज़रियनि खे तरजीह ॾियण ते ज़ोर। विच ओभर में जंग सबबि पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में नाकारी रुझान जो सिलसिलो जारी। कारोबारी हफ़्ते जे पहिरें ॾींहुं 1000 खां वधीक पॉइंट्स जी घटिताई सां स्टॉक एक्सचेंज में 100 इंडेक्स 1,52,593 पॉइंट्स ते सतह ते अची वियो। जंग सबबि एशियाई स्टॉक मार्केट्स बि ॿाड़ाई जो शिकार। जापान जे निकी इंडेक्स में 100 खां वधीक घटिताई रिकॉर्ड कई वई। चीन जो शिंघाई कंपोज़िट इंडेक्स बि ॿाड़ाई जो शिकार। मलेशिया ऐं हांगकांग जी स्टॉक मार्केट्स बि नाकारी रुझान में रहियो। सिंध हुकूम जे तर्जुमान गवर ख़ान इसरान जमात इस्लामी खे फितनल कराची करार ॾेई छॾियो। गवर ख़ान जो चवणु आहे त जमात इस्लामी जी क़यादत खे सफ़ाई सां कूड़ ॻाल्हाइण जो हुनुर अचे थो। हक़ीक़तुनि खे टोड़े मोड़े पंहिंजे मुफ़ाद में इस्तेमालु करणु उन्हनि जो पुराणो हरबो आहे। कुझु माण्हू रुॻो सस्ती शोहरत लाइ हर मामले खे सियासी नारो बणाए छॾींदा आहिनि। जमात इस्लामी वारनि जी सियासत रुॻो कैमराउनि ऐं बयाननि ताईं महदूद आहे। कराची खे क़ब्रिस्तान करार ॾियणु शहर जे किरोड़े महिनती शहरनि जी तौहीन आहे। कराची में सिंध रेंजर्स जी कार्रवाई फुर ऐं स्ट्रीट क्राइम में मुलविस 3 जवाबदार गिरफ़्तार। रेंजर्स तर्जुमान मूजिबि रेंजर्स ॻुझे इतला ते गुलशन हदीद में कार्रवाई कंदे गिरफ़्तारियूं अमल में आंदियूं। जवाबदारनि में माखा गैंग जा हफ़ीज़ अली हसन ऐं ज़ुहैब शामिल आहिनि। गिरफ़्तार जवाबदारनि जे कब्ज़े मां 3 मोबाइल फ़ोन्स ऐं रोक रक़म हथ कई वई।